बेमेतरा जिला के नवागढ़ तहसील के अंतर्गत अवइया बदनारा सोसाइटी के गांव बदनारा, मक्खनपुर, गोपालपुर, कटाई सहित आधा दर्जन गांव अब भी अइसन हे, जिहां के किसान मन ला अपन फसल बीमा के राशि मिले के अगोरा हे। अइसन नइ हे कि किसान मन एखर शिकायत उच्च अधिकारी मन ले नइ करे हे। उच्च अधिकारी मन ले शिकायत करे म केवल किसान मन ला आश्वासन ही मिलथे। एक बार फेर ग्रामीण मन कलेक्टर ले अपन फसल बीमा देहे बर गुहार लगा हे। उहें, कलेक्टर ह किसान मन ला समस्या म कुछु भी कहे बर कतरात हे। अब देखे वाला बात होही कि ए दरी घलो किसान मन ला आश्वासन मिलत हे या फसल बीमा के राशि। नष्ट होथे, एकर कोई देखभाल भी नहीं करे। तो हमर ग्राम पंचायत भद्राली, हमर आश्रित गांव घोघराली और बुचीपुर, सेनगांव और हमारे ग्राम पंचायत तो भद्राली है। तो कई बार हो गए हमन आवेदन लगाथन, कोई सुनबे नहीं करे हमर मन के। अब हव भर किथे सर। अब तकलीफ के बात का सर, अब भाई योजना समाप्त हो जाथे, ओकर बाद में मिलही त कोई अर्थ नहीं है। अगले साल यदि हमर 18-17 के मिलना चाहिए और 19 भी लग गया, अब 20 लगने वाला है, तो फिर गड़बड़ात ना सब मामला। अब गलती तो हमरो मन के, आवेदन पहले लगाथन सर, हव भर किथे, कोई आने वाला होही तब ना, कोई देने वाला होना चाहिए। बात यही है सर। फसल बीमा के लिए आए हैं। ग्राम पंचायत भद्राली के आश्रित गांव बुचीपुर के रहइया हन हमन। सबो आसपास के सबो पंचायत अउ सबो गांव मन ला फसल बीमा धान के जेन मिल गे हवय, हमर इहाँ कोनो किसान ला अभी तक ले फसल बीमा नहीं मिले। अब महीना दिन हो गे, मिलही, मिलही के कहिथे भाई।